साथी सतरी आज तुमको देखिना मते किछि कहिबा पई इच्छा हेउथिला। हां ताल कहना अले ताहेले कहिबी कहना सतरी ई स्वप्न सतरे तमे मते छाड़ी की जीवनी ता ए नहीं बाबा नहीं मु तुमको छाड़ी के गाड़ी जीबिनी। हां ए चंद्र उदिया चेहरा आखी नीली नीली चंद्र उदिया चेहरा आखी नीली नीली रूपसी प्रिया रे तो प्रेम रे पड़ी हे बुकी तुम्हारा मना रामयो सुनो ये साथी पाक कुमा आस पिए अमनिया हुना प्रेम पड़ी गली तोर बारणा तू करना पाक कुमा आस पिए अमनिया हुना प्रेम पड़ी गली बारणा तू करना सोहला बयसी प्रिया जान तू चली सोहला बयसी प्रिया जान तू चली रूपसी प्रिया रे तो प्रेम रे पड़ी हे बुकी तुम्हारा मनार मयूरी। हाँ ए देखो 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 समय बहुत हो हाँ साथी आस श्रावण आम शीघ्र शीघ्र घर को फेरी जीवा घर को जीवा ताहेले ठीक अछि जीवा ताहेले आस हाँ श्रावण हाँ हे भगवान हे जगतरे नाथ जगन्नाथ काहे प्रभु एते कष्ट चंद्र काहे देउछ को जन्मरे मु को पाप करछि जी आज ए जन्मरे मते भोग करबा को पड़छि। हे भगवान आज चाली चाली मु थकी गलिनी आग को चलवा मो देहरे शक्ति नहीं प्रभु मो देहरे शक्ति नहीं
हे भगवान आज 10 दिन हेलानी ए घर जंगल रे आसु आसु ए ग्राम पाखक मु पहुंची जाइछि हेले 10 दिन हेलानी मु किछि खाइ नाही मते भारी भोक होइछि हेले कौन करिबि मो पाखरे किछि नाही ए रास्ता कोड़ घाटर मु पानी पीबी केते आउ धैर्य धरी पारिबी ना आउ धैर्य धरी पारिबिनी आउ धैर्य धरी पारिबिनी ए ग्राम रे जाई द्वारे द्वारे घर जाई मो भिख मागिबी जदि न मागिले भिख न मागिले मु भोक उपास रे मु मरि हे भगवान एरे कि मो भाग्य हे माता मौसी माने माँ बापा माने मु हाथ चढ़ी तुम पाखे नेउरा होची मा मते भारी भोक होइछि मा 10 दिन हेलानी मु किछि खाइ नाही हेले जदि तुम घरे जदि खाइबा को किछि अछि दया करी मते खाइबा को दियो बा भगवान तुम्हारा मंगल करिबा मा जदि तुम हृदय रे जदि दया धर्म अछि हेले भिकु को किछि दियो बा ए मा जदि तुम्हें खाइबा को न देले मु भोक उपासरे मरि जीवि लो मा भोक उपासरे मु मरि जीवि ए मा ए जन्म रे किछि देइथिबो हेले आर जन्म को निश्चय पाइबो मा वैकुंठे निश्चय थान मिलिबो मा ए मा मते भिक्षा मुटे दिया गरीब को किछि दिया गो जननी गरीब को किछि दिया तुम्हार दुआरे आखियाँ मांगो तुम्हार दुआरे आखियाँ मांगो फकीर को
ବୁଲୁଛି ଦାନ জননী মোর এই সংসারে কিয়ে কাহার भगवान आज मो भाग्य जहा मिली खाइबा को जाए वृक्ष तले बसी छाई तल बस मौतर शांति करी କୁଆଡ଼େ ଆସିଲା ପାଗଲ ଗୋଟେ ପଡ଼ି ମୋତେ ହରେ ପରି ଝାଣ୍ଟି ହେଉଛି ଏବେ ତ किए कथा जानवा चाहूँ अरे मु कहबी हाँ तो केबे बाबे तू पुरी ए पर्यंत बंचिछु मु तोते सजीर से घोर जंगल मध्यरे तो तंटीटा चिपी मारी फोपाड़ी जाइथिले तो कंठस्वर जना पड़ुछि तो सही सूर्यकांत हाँ सही सूर्यकांत हेछु तो कंठस्वर रे मु जानी पारुछि तो है सूर्यकांत अबे तू केमिति बंचिलु बे मु केमिति बंचिछि
ताहले तू मते चिन्हि गलु सेई दिन सिना मते संपत्ति लोभरे तू मते टंटी चिपी मारी देइथिलु हेले सेई जगतर नाथ जगन्नाथंक करुणारु मु बंची जाइछि रे तोते प्रतिशोध नेबा पाई मु बंची जाइछि বাবে জগতর নাথ জগন্নাথ ওড়িয়া ঠাকুর তোর বড় দেউল বড় দণ্ডটাকু নিশ্চয় অল্প দিনে ধলিসাৎ করে দেবে বাবে তোতে অনুমতি দেলা কি এই প্রতাপগড় রাজ্যরে ভিক্ষ মাগিবা পাই मते आउ की अनुमति दब रे अरे भोक उपास कलबल हे मो जीवनटा कांदी जाउथिला सेति पाई पेट चलाटा सही न पारे एबो द्वारे द्वारे जाई भिक मागिछि खाइबाकू सब खाइले मो भोक उपास रे मो मरि जिबे বাবে তো মরি যা তো বঞ্চি কি তোর লাভ নাহি মরি যাবে মরি যা এই প্রতাপগড় রাজ্য হেউছি মোর এই প্রতাপগড় রাজ্যর সমস্ত জন প্রজা হেউছন্তি মোর এবং তোতে ভিক দেইথিবা টঙ্কাটা বি মোর টঙ্কা মোর জনপ্রজা সমস্ত মোর এবং এই প্রতাপগড় রাজ্য রাজ সিংহাসনটা হেউছি মোর টঙ্কা দেই দে টঙ্কা মোর দেই দে টঙ্কা মোর हे भगवान हे मरीसना शैतान अरे केते कष्ट रे माता माउसी मारे दे मते खाइबाकू मु केते कष्ट रे मागिथिली शेषरे ए शैतानटा मो हाथरू बलपूर्वक गला छड़े मु कौन खाइबी खाइबा को मो पाखरे किछि नाई मो भोक उपास मु मरी जीवी मु मरी
कपटी भाई को जुहार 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 भगवान मो भावुले मो छोट भाईटा एता बड़ भौणीर मंगल चाहुचे ठाकुरे मंगल चाहुचे से भाई मो पछपटर एमिति षड़यंत्रटा रचिदेला जे जमारो बुझी पारिले ताकरे जमारो बुझी पारिले ने अरे दिने मो संसारटा हस खुशी जाऊला से भाई कथार पड़े से भाई कथार पड़े ए मो पापेरे हाथ से सुकर संसार सरकार कर दे सरकार दिने जप मते मारो स्नेह ममता मो आगे उजाड़ी दौला से पुअटा को मो लक्षणीटा ए समाज आखिरे ता मुंडरे कलंकर कला दाग बोली देते ठाकुरे ता मुंडरे कलंकर कला दाग बोली देते हेले केबे मत जानी नथिले कि पर कथारे निज घर भांगे दुनिया कौन से माँ बच्चा एमती भूल कर्म करथिबे मुकुल रात्रि जो कर्म करियछि जो कर्म मत तो से भाई पेटी मारिके प्रतापगढ़ राज्यर विस्तारित कर
एते बड़ दुनिया मो कौटिक जीवी कौन करिवे आज मत कहे से मो पछा बड़र कथा मारे मने पड़े मारे से जोठी ताऊ ना कहीं मो ग्रामे ग्रामे दांडे दांडे जाइए से पछा बड़र अनुसंधान करिवे ता पाखकु जाए ता गोड़ हाथ पाद धरे मो तरुटे निश्चय क्षमा मागिबे मु ताको क्षमा न मागिबे ताहेले मते धर्म केबे भी सहबारी केबे नुह हेले रे कालिया मो तो पाप जानिनी कि पुण्य जानिनी मते तो से बड़ देउल रे रखे केते दुख देब मते तो केते दुख देब तेरे कालिया केते दुख देब दे पाप जानिनी के पुण्य जानिनी धोआ खाली धोआ से नियाली भोनी पाप जानिनी मसाणी लगुची दुनिया ते दुख देवो तेरे कालिया केते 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 दुख देवो तेरे कालिया ए मौसा जड़क किए ए मो चला पथरे मौसा सेपटर आसिके मो सहित धोखा होए ए मौसा तो अचेतारे पड़ जाइछन जेमिति हेले मध्य तांको पाटिरे मो जलदी बुंदा निश्चय देबाक पड़िबो काहेकि ना मौसा तो एठी अचेतारे पड़ जाइछन्ति हाँ
କାହିଁକି ଛିଡ଼ା ହେଇ ରହିଛ? ମଉସା ମୋ ହଉଛି ଗୋଟିଏ ବିଧବା ନାରୀ। ବିଧବା ନାରୀ? ହଁ, ଏଇ ମୋ ଚଳା ପଥରେ ମଉସା ଆପଣ ସେପଟରୁ ଆସିକି ମୋ ସହିତ ଆପଣଙ୍କର ଏଠି ଥକା ହୋଇ ଯାଇଥିଲା। ଧୋକା ହେଇ ଯାଇଥିଲା? ତାପରେ ଆପଣ ଏଠି ଅଚେତାରେ ପଡି ଯାଇଥିଲେ। ଅଚେତାରେ ପଡି ଯାଇଥିଲି? ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଅଚେତାରେ ଦେଖି ଆପଣଙ୍କ ପାଟିରେ ଜଲଦି ବୁନ୍ଦା ଦେଇଥିବାରୁ ମଉସା ଆପଣଙ୍କ ଚେତା ଫେରି ଆସିଛି ମଉସା, ଚେତା ଫେରି ଆସିଛି। ସତଲୋ ମା, ମୋ ଜୀବନଟାକୁ ବଞ୍ଚେଇ ଦେଲ। ଏ ମା, ଆଜି ଏ ଘର ଦୁନିଆରେ, এই স্বার্থপর দুনিয়ারে তুমি জানি নারী রূপ নারায়ণী আজি আসি মো জীবনটাকে বঞ্চাই দে। এ মা, তুমি কে মা? তুমি পুণ্যবন্ত নারী, ধর্মবন্ত নারী। কহল মা, এ মা কাহিকি আড় হয়ে রয়েছ মা? এমিতি পুণ্যবন্ত ধর্মকারিণী নারীর মুহ দেখি থরে দর্শন করিবাকু মু চাହୁଛି মা। যেতেবেলে মো জীবনটাকে বঞ্চাই ଦେଇଛ, ହେଲେ କେମିତି ଧନ୍ୟବାଦ ଦେଇ ତୁମକୁ ମୁଁ ଆଉ କଣ ସେବା କରିପାରିବି କି ମା? ଏ ମା, କାହିଁକି ଆଳ ହେଇ ରହିଛ? ଥରେ ତୁମ ମୁହଁଟାକୁ ଦେଖାଅ ମା। ତୁମ ମୁହଁ ଦର୍ଶନ କରି ଏଇଠିରୁ ମୁଁ ଚାଲିଯିବି ମା, ଏଇଠିରୁ ମୁଁ ଚାଲିଯିବି। ଆପଣ ଯେତେ କହିଲେ ମଧ୍ୟ ମୋ ମୁହଁଟା ଆପଣଙ୍କୁ ଜମାରୁ ଦେଖେଇ ପାରିବିନି। କାହିଁକି? କାହିଁକି ମା? କାହିଁକି ନା ମଉସା, ଏ ଦୁନିଆର ସମସ୍ତ ଲୋକେ କହନ୍ତି ଯଦି ଆପଣ କୋଉ ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟରେ ଯାଉଥିବେ ମଉସା, ଯଦି ଗୋଟିଏ ବିଧବା ନାରୀର ମୁହଁ ଦେଖିଲେ ମଉସା, ଆପଣଙ୍କର ସେଇ ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ ଅଶୁଭ ହେଇଯିବ ମଉସା, ଅଶୁଭ ହେଇଯିବ। ନାଇଁବା, ତୁମେ ଭୁଲ କହୁଛ ମା, ତୁମେ ଭୁଲ କହୁଛ। ଏ ମା, ଏତେ ବଡ଼ ମୋ ଜୀବନଟାକୁ ବଞ୍ଚେଇ ଦେଇଛ, ଯେତେବେଳେ କଣ ତୁମ ମୁହଁ ଦେଖି ପାରିବିନି ମା? ମା, ଗୋଟିଏ ବିଧବା ନାରୀର ମୁହଁ ଦେଖିଲେ ଅଶୁଭ ହେଇଯିବ ନାଇଁ ମା? ହେଲେ ହେଉ ପଛେ ଏ ଦୁନିଆ ପାଇଁ ଗୋଟିଏ ବିଧବା ନାରୀର ମୁହଁ ଦେଖିଲେ ଅଶୁଭ ହେଲେ ମୋ ପାଇଁ ଅଶୁଭ ନୁହଁ ମା। ଯେତେବେଳେ ମୋ ଜୀବନଟାକୁ ବଞ୍ଚେଇ ଦେଇଛ, ମୋ ପାଇଁ ତୁମେ ଶୁଭ ମା। ଓ ମା, ମୋ ପାଇଁ ତୁମ ମୁହଁ ଦେଖିବା ଶୁଭ। ଏ ମଉସାକୁ ମୁଁ କେମିତି ଯେ ବୁଝାଇବି? ଯେତେ କହିଲା ପରେ ମଧ୍ୟ ମୋ କଥାଟା ଜମାରୁ ଶୁଣୁନାହାନ୍ତି। ହେଲେ ମଉସା, ଏ ବିଧବା ନାରୀର ମୁହଁଟାକୁ ଆପଣ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ନା ମଉସା? ତୁମ ମୁହଁ ଦେଖି ଏଇଥିରୁ ମୁଁ ଚାଲିଯିବି ମା। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମଉସା, ଏଇ ନିଅ, ଏ ବିଧବା ନାରୀର ମୁହଁଟା ଆପଣ ଦେଖି ନିଅନ୍ତୁ ମଉସା, ଆପଣ ଦେଖି ନିଅନ୍ତୁ। ଆପଣ କିଏ? ଆଉ ମୋ କାଦମ୍ବିନୀ ବୋଲେ
ଆପଣ ଜାଣିଲେ କିପରି? କିପରି ଜାଣିବିନି? ସେଇ ଆଖି, ସେଇ ଓଠ, ସେଇ ନାକ, ସେଇ କାନ, କଣ ତତେ ମୁଁ ଚିହ୍ନି ପାରିବିନି? ଏଇ ମୋ ପୁଅ ଶ୍ରାବଣଟା କି ଦୋଷ କରିଥିଲା ରେ? ତୁମ ଭାଇ ଭଉଣୀ ଦିଟା ଯାକ ମୋ ସୁନା ସଂସାରକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇ ମୋ ପୁଅକୁ ମୋଠୁ ଅଲଗା କରିଦେଇଛ। ତୁମେ ମାନେ ମଣିଷ ନୁହଁରେ, ତୁମେ ମାନେ ଅମଣିଷ। ହଁ ହଁ, ତୁ ନାରୀ ନୁହଁ, ତୁ ନାରୀ ନାରୀ ଗୋଟିଏ ଡାହାଣୀ, କଲଙ୍କିনী। ହଁ, ତୁ ହେଉଛୁ ପାପିନୀ। ତୋତେ ତୋତେ ଆଜି ଛାଡ଼ିବିନି। ହଁ ହଁ, ତୋତେ ମାରି ଏଇଠି ଶେଷ କରିଦେବି, ଛାଡ଼ିବିନି। अरे मोहजे गोटिए डाड़े गोटिए कलंकिने गोटिए फुल नासिने मते आपण मारी देबे को बसचंती ना ताहेले मारी दियंत हेले मते पारिबा पूर्वर सर्वप्रथमे मोर पदिए कथा शुणत तापरे आपण मते जहाँ शास्ति देबे आपण कते शास्ति डाकबो हसी खुशी रे स्वीकार करबे। स्वीकार कौन कहछ? मजा कहछे सत कहछे। सत हेले कौसत ताहेले शुणत। ठीक अच्छी, मु शुणिबी कह सत कही जा। आपण दिने राज्य सभा मत को जाइथिले एही समय मो भाई लाला मो पाखकु आसिथिला। आओ से कहला कि श्रावण पाखरे जाए प्रेम निवेदन करने को ताको मो बारंबार मना कले जेते बेले तारा दे चली गला मो बाध्य कि कर्म करने को पड़ी थिला। तारी कथारे पड़ेब ए कर्म करितेले ताहले तू दोषी नुह, तू दोष करिनी। ताहले सेई तो शैतान रंजित लाला कथारे आसी तू ए काछटा करिचु। ताहले तू पाप करिनी। कादम्बिनी तो भाई नुहरे, तो भाई गोटे शैतान। हाँ रे, हम सुना संसार को भागी देछि। आपण का करे हाथ जड़े देहरा मो पुआ श्रावण पाखक मते नहीं चलत। अरे मो अलगड़े जो भल कर्म करे ता पाखक जाए मो थरे क्षमा न मागे मते केबे बच्चा धर्म जबर सहे माने। तू कौन कहछ रे? ए कादम्बिनी तू तो जानु ना से श्रावण को
तो आखि आगरे सेई मंत्री को आदेश देली आदेश देई कहली निघंच कानन रे नहीं बाघ भालू हिंस जंतु को हाबुड़ा रे दे दियो बोली हेले आउ आम पुओ से जंगल रे जीवन आउ अच्छी कि नाई रे आम श्रावण आउ जीवन रे नथिबो रे आपण जमार सेमिति मोर विश्वास श्रावण से जोठी ना कोटे निश्चय अछि चलो आमे दुहे मिसे ताको ए ग्रामे ग्रामे दांडे दांडे जाए ता अनुसंधान करि देबा ताहिनी तो मनटा कहूची तो आशाटा कहूची आम पुआ बंचिची बोली निश्चय ठीक अच्छी तो मनटा जेते बेले कहूची ठीक अच्छी तो कथा रे मु राजी ताहले खोजिबा आम पुआ को चाल चाल काटम्बिनी गाँ गाँ दांडे दांडे बुली आमे खोजिबा आम श्रावण को ताहले चलंत तेबे साल जीवा काटम्बिनी आम पुआ को खोजिबा के कौन देखा जाऊ नहीं आमे वृक्ष तलरे केते आनंद रे आमे बसिलु हाँ बाबा हेले मोर भूल हो जाइछि मते क्षमा करि दियंतु मु अन्य मनस्थ थिली त सेति पाई तू झूठे ही पड़िलु हाँ बाबा अरे हाँ तो कंठस्वर तो मते जना सुना परि लागुछि ए आपण कोन कहउछंती मु तो आपनको प्रथम थर देखुछि हेले मो कंठस्वर तुमको जना सुना परि लागिला किमिति नहीं नहीं बाबू मु सत कहूची तुम कंठस्वर शुणिला परे आपे आपे मो छाती थरी जाउची बाबू आपे आपे मो छाती थरी जाउची तुमे सत कह बाबू तुमे के बाबू तुमे के को राज्यर आपण ए सब कोन कहउछंती मु किछि बुझी पारुनी हेले मो परिचय सुनी आपण की लाभ पाइबो तो परिचय सुन कि लाभ पाइबे नहीं बाबू तुम कंठस्वर जमीती लगुच मत निजर निजर परी से मु तुमको परिचय पचार जाऊँगी तुम परिचय दरकार बाबू मते तुम परिचय दरकार तमे मो परिचय सुनिब हाँ बाबू देख गोटे अदिनिया झड़ सबु सुख सपनर नीड़ मोर भांगी जाइछि आउ तुमको पुणी मो परिचय दरकार हाँ बाबू हाँ मते तुम परिचय दरकार बाबू तुम परिचय दरकार तेबे ठीक अछि जदि मो परिचय सुनी तमे शांति रे रहि पारिबो हाँ बाबू ताहिली सुन मो परिचय तेबे कह बाबू तेबे कह से प्रतापगढ़ राजा प्रतापगढ़ हाँ राजा सूर्यकांत पुत्र मुहि नाम मोर
ମୁହଁ କାହିଁକି ବୁଲେଇଲ? ନାମ ମୋର ଶ୍ରାବଣ। ଶ୍ରାବଣ? ହଁ, ଆଉ ତୋ ମାର ନାମ? ମୋ ମାଙ୍କ ନାମ ହେଉଛି ମମତା। ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ବାଟବଣା ହେଇଯାଇଛି। ଗୋଟିଏ ସମସ୍ୟା ଯୋଗରୁ ମୋତେ ରାଜ୍ୟରୁ ବାହାର କରିଦେଇଛନ୍ତି। ସେଇ ମୋ ସାବତ ଛି ତାଙ୍କୁ ମା କହିବାକୁ ମଧ୍ୟ ମୋତେ ଲଜ୍ଜା ଲାଗୁଛି। ଶୁଣିଲ ତ, ଏହି ମୋର ଛୋଟିଆ ପରିଚୟଟି। ଆପଣ କାନ୍ଦୁଛନ୍ତି କ'ଣ ପାଇଁ? ହଁ, କ'ଣ ପାଇଁ କାନ୍ଦୁଛନ୍ତି ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି। ଏ ବାବା, ମୁଁ କଣ ଦେଖ, ପାଇଁ କାନ୍ଦନି। କାନ୍ଦୁଛି? ମୁଁ କଣ ପାଇଁ କାନ୍ଦୁଛି? ହଁ, ମୁଁ କଣ ପାଇଁ କାନ୍ଦୁଛି? କ'ଣ ପାଇଁ କାହିଁକି ମୁଁ କାହିଁକି କାନ୍ଦୁଛି କହିଲ? କାହିଁକି ମୁଁ ତ ବାବାରେ ମୁଁ ତ ବାବାରେ, ମୁଁ ତ ବାବା। ଏସବୁ କ'ଣ କହି ଯାଉଛ? ମୋ ବାପା ହଉଛନ୍ତି ଜଣେ ରାଜା। ଏମିତି ଅବସ୍ଥାରେ ତୁମେ ବୋଧେ ପାଗଳ ହେଇଯାଇଛ। ତମର ମାନସିକ ଶକ୍ତି ଠିକ ନାହିଁ। ନାଇଁ ବାବୁ ନାଇଁ, ମୁଁ ସତ କହୁଛି ରେ, ମୁଁ ତ ବାପା ରେ, ମୁଁ ତ ବାପା। ମୁଁ ସତ କହୁଛି ରେ, ମୁଁ ତ ବାପା। ତାମାନେ ତମେ ମୋ ବାପା? ଓହୋ, ମୁଁ ତ ବାପା। ହେଲେ ବିଶ୍ୱାସ କରିବି କେମିତି? ଯଦି ତମେ ମୋ ବାପା ତାହେଲେ ମୋତେ ପ୍ରମାଣ ଦିଅ। ପ୍ରମାଣ? ହଁ, ପ୍ରମାଣ? କ'ଣ ପ୍ରମାଣ ଅଛି ତମ ପାଖରେ? କହୁଛନ୍ତି ନା ମୋ ବାପା। ଆରେ ମୋ ବାପା ହଉଛନ୍ତି ରାଜା ରାଜେଶ୍ୱର। ସିଏ ପୁଣି ତମ ଭଳି ଏମିତି ଭିକ କାହିଁକି ମାଗିବେ? ନା, ମୋ ପାଖରେ ଅଛି, ପ୍ରମାଣ ଅଛି ରେ, ପ୍ରମାଣ ଅଛି। କି ପ୍ରମାଣ ଅଛି କହିଲ? ଏ ଶ୍ରାବଣ, ତୁ ଏତେ ବଡ଼ ଥିଲୁ ରେ। ହଁ, ଛୋଟ ଥିଲା ବେଲେ ମୁଁ ତୋ ପାଇଁ ଖାଇବାକୁ କେତେ ଜିନିଷ ଆଣି ଦେଉଥିଲି। କ'ଣ ଜିନିଷ? ତୁ ନା ଭାରି କାନ୍ଦୁଥିଲୁ ଛୋଟ ବେଲେ। ହଁ, କାନ୍ଦିଲା ବେଳକୁ ମୁଁ ତତେ ବୁଝେଇବା ପାଇଁ ଗୋଟିଏ ଗୀତ ଗାଇ ଦେଉଥିଲି ରେ। ଆଚ୍ଛା, କି ଗୀତ ଗାଉଥିଲ? କି ଗୀତ? ସତରେ ପାଗଳ ହେଇଯାଇଛ ତମେ। ନା, ମୁଁ ପାଗଳ ହେଇନି ରେ। ସେ ଗୀତ ଶୁଣିଲେ ତୁ ନିଶ୍ଚୟ ତ ମନେ ପଡିଯିବ ସେଇ କଥାଟା। ଅରେ ଆଚ୍ଛା କହିଲ। ସେ ଗୀତଟା ଶୁଣିବୁ। ହଁ, ଯଦି ତମେ ମୋ ବାପା ହେଇଥିବ ତାହେଲେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଜାଣିବି। ଠିକ ଅଛି, ସେ ଗୀତଟା ହେଉଛି ରୁମକୁ ଜୁମା, ରୁମକୁ ଜୁମା, ରୁମକୁ ଜୁମାନା। रुमको झुमा, रुमको झुमा, रुमको झुमाना, रुमको झुमा, रुमको झुमा, रुमको झुमाना। अरे मोरा सुना पुआ कांदना। रुमको झुमा, रुमको झुमा, रुमको झुमाना, रुमको झुमा, रुमको झुमा, रुमको झुमाना। अरे मोरा सुना पुआ कांदना। मोर कोणरे तू खेलुथिबु, मोर अगणारे बुलुथिबु। मोर कोणरे तू खेलुथिबु, मोर अगणारे बुलुथिबु। तू मोर जीवनर, तू मोर जीवनर सुख सपन। तू एका मोर अमूल्य धन, तू एका मोर जीव जीवन। तू एका मोर अमूल्य धन, बापरे तू
ଆପଣଙ୍କୁ ଏ ରୂପରେ ଦେଖି ଚିହ୍ନି ପାରିବି ବାପା। ମତେ କ୍ଷମା କରିଦେବ ବାପା। ମୁଁ ସେଇ ତମ ପୁଅ ଶ୍ରାବଣ। ଶ୍ରାବଣ ତ କୋଉଠି ରହିଥିଲି ରେ ଧନ ଓ ବାପା। ଆରେ ତୋର ମୋ କଲକୁ ତୁ ଆରୁ ଧନ ଓ ବାପା। ଧନ ହେଲେ ତୁ ଜାଣୁଥିବୁ ନା ମତେ ଏକା ଅଛି ବୋଲି। ଓ ବାପା। ହେଲେ ମୋ ସହିତ ରେ ଆଉ ଜଣେ ଅଛି ରେ। କି ବାପା? କିଏ? ହଁ ତୁ ଏ ଦେଖି ପାରୁଛୁ ନା? ଓ ବାପା। ଏ କିଏ ଜାଣୁଛ? ଏ ହେଉଛି ତୋ ମାରେ। ମୋ ମା ଆଉ ଏ ଦୁନିଆରେ ନାହାନ୍ତି। ମୋ ମା ମୋତେ ଛାଡ଼ିକି ଆମକୁ ଛାଡ଼ିକି ଆର ପାରିକୁ ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି ବାପା। ମୋ ମା ନାହାନ୍ତି। କଣ କହୁଛ ବାପା? ଶ୍ରାବଣ ତୁ କଣ ମୋ ଡାକ ଶୁଣିବୁନି? କଣ ପାଇଁ ଶୁଣିବି? ତମେ ହଉଛ ଗୋଟେ ନାରୀ ନାଁରେ ନିଆଁ, ନାରୀ ନାଁରେ କଳଙ୍କ। ତମେ ଯୋଉ କଳଙ୍କ କଳା ଦାଗ ମୋ ମଥାରେ ବୋଳି ଦେଇଛ, ସେ କଣ ମୁଁ ଭୁଲି ପାରିବି? ଶ୍ରାବଣ ହଁ ଦିନେ ଆଉ କାହା କଥାରେ ପଡ଼େ ତୋ ମୁଣ୍ଡରେ କଳଙ୍କର କଳା ଦାଗ ବୋଲି ଦେଇଥିଲେ। ଏ ବାପା, ଏଇଟା ପୁଣି ଆଉ ଗୋଟାଏ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ହେଇପାରେ। ଏ ଅଲକ୍ଷଣୀୟ କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବା ଆଦୌ ଉଚିତ ନୁହଁ। ଶ୍ରାବଣ ନାଇଁ, ସତ କହୁଛେ। ଏ ଦଶ ଦିଗ ପାଳକୁ ସାକ୍ଷୀ ରଖେ, ସତ କହୁଛେ। ସେଇ ତ ଶୈତାନ ମାମ କଥାରେ ପଡ଼େ ମୁଁ ଏକୁ କର୍ମ କରିଥିଲି ରେ ଶ୍ରାବଣ। ତୁ ମତେ ଥରୁଟେ କ୍ଷମା କରିଦେ ରେ ଶ୍ରାବଣ, କ୍ଷମା କରିଦେ। ଅରେ ଧନ ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆ, ଏତେ ବଡ଼ ସଂସାର, ଆଉ ଏ ସଂସାରରେ ଦୟା, କ୍ଷମା, ସ୍ନେହ ଓ ଧୈର୍ଯ୍ୟର ପ୍ରତୀକ ହେଉଛି ମା। ଜୀବନର ଉଠାଣି ଗଳାଣି ରାସ୍ତାରେ ଛାଇ ଆଳୁଅର ପଥ ଦେଇ ଯେତେବେଳେ ନାରୀଟିଏ ଗତି କରି ତା ଧୈର୍ଯ୍ୟ ଶକ୍ତି ଅଧିକ ଥାଏ, ସେ ନୀଳ କଇପରି ସୁକୁମାରୀ ତ କେବେ ଆକାଶ ଭଳି ଗଭୀର ଏବଂ ସାଗର ଭଳି ଚଳଚଞ୍ଚଳ। ହେଲେ ତୁମେ ଜଣେ ପୁଅର ମା ହେଇ ଏମିତିକା କର୍ମ କଲ, ତମ ମନକୁ ଟିକେ ହେଲେ ବାଧା ଦେଲାନି? କଣ କରିବି ରେ, କଣ କରିବି? ସେ ଯେତେବେଳେ ତା ରାଣ ଦେଇ ଚାଲିଗଲା, ମୋ ବାଧ୍ୟ ହେଇକି କୁକର୍ମ କରିଥିଲେ। ଯଦି ତୁ ମତେ କ୍ଷମା ନ କରିବ, ତାହେଲେ ଏ ଦୁନିଆରେ କୋଉ ସେଇ ସାବତ ମାକୁ ମା ଉଚ୍ଚାରଣ ଆଉ ଜମାରୁ କରିବେନି ରେ। ଥରୁଟେ ତୁ ମତେ କ୍ଷମା କରିଦେ ଶ୍ରାବଣ, କ୍ଷମା କରିଦେ। अरे श्रावण ଥରୁଟେ ତ ମାଗି ବାପା, ନିଜ ଭୁଲ ବୁଝି ସେ ଭଲ ରାସ୍ତାକୁ ଫେରି ଆସିଛି ରେ। ସତ କହୁଛ ବାପା। ଅରେ ଧନ ହେଲେ ମା, ଶ୍ରାବଣ
କଥା ଦିଅ ଆଜିଠୁ ଆପଣ ଅନ୍ୟଙ୍କ କଥାରେ ପଡ଼ି ଆଉ କେବେ ମୋତେ ଅବା ବାପାକୁ କଷ୍ଟ ଦବନି ତ? ନାଇଁ ରେ ନାଇଁ ଆଉ ଜମାର କେବେ ନୁହ ଶ୍ରାବଣ ମୋ କୋଳକୁ ଚାଲିଆ ବାପା ମୁଁ ଗୋଟାଏ କଥା ତଥାପି ମଧ୍ୟ ବୁଝିପାରୁନି ଏମିତି କଥାରେ ଧନ ଆପଣ ବଞ୍ଚି ଥାଉ ଥାଉ ପୁଣି ଦେଖିପାରୁଛ ମାର ଅବସ୍ଥା ସଂଖ୍ୟା କିପରି ମୋ ବାପା ବଞ୍ଚି ଥାଉ ଥାଉ ତମେ ପୁଣି ଏସବୁ ବସ୍ତ୍ର ଧାରଣ କରିଛ କ'ଣ ପାଇଁ? ଏ ବିଷୟରେ ତୁ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ନା? ନିଘଞ୍ଚ କାନନକୁ ମୃଗା ପାଇ ଯାଇଥିଲେ ସେହି ସମୟରେ ତୋ ମାମୁକୁ ତାଙ୍କରି ଅନୁସନ୍ଧାନରେ ପଠାଇଥିଲେ। ସେହି ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରୁ ଆସି କ'ଣ କହିଲା ଜାଣିଛୁ? ସେ କହିଲା ମୋ ଭେଳେଇକୁ ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରେ ମହାବଳ ବାଘଟା ଟିକ୍ ଟିକ୍ କରି ଖାଇଯାଇଛି। ଏ ବିଧବା ବେଶ ପ୍ରତାପଗଡ଼ ରାଜ୍ୟର ପେଟି ମାରିକି ବାହାର କରିଦେଇଛି ବାହାର। ଧନ ବାପା ସେଇ ତ ଶୈତାନ ମାମୁଟା ତୋ ମାକୁ ମୋ ଥାଉ ଥାଉ ବିଧବା କରିଦେଇଛି ହଁ ବାପା ଆଉ ଆମ ସୁନା ସଂସାରକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇ ମତେ ଭିକାରୀ ସଜେଇଛି ରେ ବାପା ଅରେ ଧନ ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା ମାନିବୁ ନା ହଁ ବାପା ଏ ଧନ ବାପା ତୁ ସେଇ ଦ୍ୱାପର ଯୁଗର କୃଷ୍ଣ ପରି ତୋ ମାମୁ କଂସକୁ ସେଇ ତ ଶୈତାନ ମାମୁକୁ ପ୍ରତିଶୋଧ ନେଇ ପାରିବୁ ନା ଆମ ସୁନା ସଂସାରକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇଥିବା ହରେ ଧନ ନିଶ୍ଚୟ ବାପା ତୁ କରେ ଧନ ତୁ କହ ନିଶ୍ଚୟ ମୁଁ ଆଜି ତମ ପାଖ ଶପଥ କରି କହୁଛି ବାପା ଆପଣଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ଯଦି ସଦା ସର୍ବଦା ମୋ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ନତମସ୍ତକ ହେଇକି ରହିଥାଏ ତାହେଲେ ସେଇ କୁଳାଙ୍ଗାରକୁ ମୁଁ ଡରିବିନି ବାପା ତାକୁ ଜୀବନରୁ ମାରିଦେବି। ଏ ଧନ ଏ ବାପା ଏ ଦୁନିଆ ହେଉଛି କାଦମ୍ବିନୀ ଏ ଦୁନିଆ ହେଉଛି ଏ ଜୀବନ ହେଉଛି ମହାଭାରତ ଆଉ ଏ ବାପା ସମୟ ଶକୁନି জীবন মহাভারত সময় শকুনি এ দুনিয়াটা কুরুক্ষেত্র অজাব কাহিনী এ পাখরে ধর্ম সে পাখি অধর্ম সে পাখরে পাপ এ পাখরে পুণ্য চালু চালু কেবে গিয়ে চালু চালু কেবে গিয়ে পাই যায় সংসার কপটি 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 ভাই কুদুর জুহারা কপটি ভাই কুদুর জুহারা কপটি ভাই কুদুর জুহারা সেমিতি ভাই কুদুর জুহারা
ଭାଇ କୁ ତୋର ଜୁହାର ଏମିତି ଭାଇ କୁ ତୋର ଜୁହାର କପଟି ଭାଇ କୁ ତୋର ଜୁହାର ପପନ ଭାଇ କୁ ତୋର ଜୁହାର ବର୍ଷ ପରେ ବର୍ଷ ଦିନ ପରେ ଦିନ ବିତି ଚାଲୁଛି ଭବିଷ୍ୟତକେ ଲାଗି ପାରୁନି ଏଇ ପ୍ରତାପଗଡ଼ ରାଜ୍ୟର ରାଜ୍ୟ ମୁକୁଟ ହେଲେ ମୋ ବାବୁ ନବ ଘନ ରସିକ କଥା ଦେଇଛି ଆଜି ନିଶ୍ଚୟ ଭବିଷ୍ୟତକେ ପିନ୍ଧାଇବ ଏଇ ପ୍ରତାପଗଡ଼ ରାଜ୍ୟର ରାଜ୍ୟ ମୁକୁଟ ହେଲେ ମୋ ବାବୁ ନବ ଘନକୁ ଟିକେ ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରେ বাবু ବର୍ଷ ପରେ ବର୍ଷ ଦିନ ପରେ ଦିନ ବିତି ଚାଲୁଛି ଭବିଷ୍ୟତକେ ଲାଗି ପାରୁନି ଏଇ ପ୍ରତାପଗଡ଼ ରାଜ୍ୟର ରାଜ୍ୟ ମୁକୁଟ ନାରୀ ଭଣଜା ବର୍ଷ ମାସେ ଦିନ ନାହାନ୍ତି ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଏହି ସମୟରେ এই প্রতাপগড় রাজ্যর হীরা নীলা মাণিক্যর মুকুট তো মস্তকরে শোভা পাইবরে বনঞ্জা হেলে বাবু কাহিকে বিলম্ব করুছ বাবু যথা শীঘ্র মস্তকে পিন্ধাই দিও এই প্রতাপগড় রাজ্যর রাজ্য মুকুট বাবু মো এই মুকুটটা তো মস্তকরে পিন্ধাই দেউছে अबे एक कुलंगार तो भली मनुष्य को ये राजा मुकुटटा केबे भी शोभा पाइबनी बे कौन कहिलो बे नेंजड़ा दुख अबे तो निजको निजे भाबुछ ना সেই তাপার যুগর শ্রীকৃষ্ণ লোহে মুখন্ত সেই তাপার যুগর বুঝেলু ভরা যা জায়গা ছাড়ি চালি যা জায়গা ছাড়ি চালি যা এই প্রতাপগড় রাজ্যর রাজমুকুটটা ମୁଁ ସହଜରେ ପାଇନି ତା ପିତାକୁ ଯୁଦ୍ଧରେ ପରାସ୍ତ କରି ଏଇ ପ୍ରତାପଗଡ଼ ରାଜ୍ୟ ରାଜ ସିଂହାସନଟା ପାଇଛି ବୁଝିଲୁ ଭଣଜା ତୁ ନିଜକୁ ନିଜେ ଭାବୁଛୁ ଏଇ ପ୍ରତାପଗଡ଼ ରାଜ୍ୟର ମୋସି ରାଜ ହେବି ବୋଲି ଏ କହିଥିଲି ହେଲେ କଥାଟିଏ ଶୁଣିଛ ନା ରୋଗ ଯେତେବେଳେ बड़ी बड़ी चले से रोग को ठीक समय जदि प्रतिरोध न करा जाए ताहले से भयंकर रूप मध्य नहीं कि आसी पारी एई जा तमरा शेष समय एबे तमे जेते कुट चक्रांत अबा छलना कळे मध्य को तम छलना रे छंदी हेबिनी बाबे तो নিজକୁ ନିଜେ ଭାବୁଛୁ ସେଇଟା ପାର ଯୁଗର ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଲୋହେ ମୁଖଂସ ସେଇଟା ପାର ଯୁଗର लोहे मुखंत पर जुगर निजको भावना कृष्ण बोली लोहे मुखंत पर जुगर निजको भावना कृष्ण बोली लुचि छुपी ठो जाई पारी बुनी लुचि छुपी ठो जाई पारी बुनी तमौसा घर को पपरी तमौसा घर को पपरी हे भड़जा
ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲି ଯା ନହେଲେ ମରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯା। ଏ ଜାଗା ଛାଡ଼ିକି ଚାଲିଯିବା ପାଇଁ ଆସିନି ମାମୁଁ, ଆସିଛି ତମର କାଳଜମ ସାଜିକି ଆସିଛି। ଏଠୁ ତମ ଭଲରେ ଭଲରେ ଯିବ ତ ଠିକ କଥା, ଅନ୍ୟଥା ମୁଁ ଆଜି ମଣିଷ ହତ୍ୟା କରିବା ପାଇଁ ବି ପଛ ଘୁଞ୍ଚା ଦେବିନି। ତୋ ଉପରେ ମତେ ହତ୍ୟା କରିବ? ସାମାନ୍ୟ ବାଳକ ଦୁଧକ୍ଷା ଦାନ୍ତ ତର ଯାଏ ଝଡ଼ିନି। ଏ ମାମୁଁ ତମେ ମତେ କଣ ବୋଲି ଭାବୁଛ? ଦୁଧଖିଆ ମଣିଷ ହେଲେ ସାପ ବଡ ବା ଛୋଟ ହେଉନା କାହିଁକି ବିଷଟା ସମାନ ଥାଏ, ବୁଝିପାରୁଛ ନା? ବାବେ ଏ ଦୁନିଆରେ ଯେତେ ବି ସର୍ପମାନେ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ଭୋଜନ କରିଦିଏବେ। କଣ କହୁଛ? ସମସ୍ତଙ୍କୁ ଭୋଜନ କରିଦିଅ, ହେଲେ ସେଇ ବିଷ ମଧ୍ୟ ତମେ ଜାଣିଛ ସାପ ଯେତେବେଳେ ଛୁଚୁନ୍ଦ୍ରାକୁ ଅଧା ଗିଳିକି ମନେ ବିଚାର କରି ଯଦି ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଗିଳିଦେବି ତାହେଲେ ମରିଯିବି, ଯଦି ଗିଳିକି ଅଧା ଫୋପାଡ଼ି ଦେବି ତାହେଲେ ସବୁଦିନ ପାଇଁ ଅନ୍ଧ ହେଇଯିବି। ତୁ କଣ ହବାକୁ ଚାହୁଁଛୁ ନିଜେ ଭାବିନା। ବାବେ ତୋ ଉପରେ ମୋ ସାଥିରେ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ନା? ତେବେ ଠିକ ଅଛି, ହଁ ବାପା ଆମ ରାସ୍ତାର ସବୁ କଣ୍ଟା ସଫା ହେଇଗଲା ବାପା। ଶ୍ରାବଣ ବାପା ତୋ ମାମୁକୁ ମାରିଦେଲୁ ନା? ହଁ ବାପା। ଏ ଧନ ବାପା ଏଥର ଆମ ସୁନା ସଂସାର ଫେରି ଆସିଛି ରେ। ହଁ ବାପା। ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା। କି କଥା? ଆହୁରି ଗୋଟିଏ ଅଛି। କଣ ବାପା? ସେଇ ନାଟର ଗୋବର୍ଦ୍ଧନ, ସେଇ ନବ ଘନ ରସିକ। ହଁ ବାପା ମୁଁ ତ ତା କଥା ଭୁଲି ଯାଇଥିଲି। ଏଇ ନାଟର ଗୋବର୍ଦ୍ଧନ, ହଁ ତାରି କଥାରେ ସେଇ ତା ବନଜା କୁଟ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ରଣା କରି ଆମ ସୁନା ସଂସାରକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇଥିଲା। ହଁ ବାପା। ତାକୁ ଶାସ୍ତି ଦେବା ଉଚିତ। ହେଲେ ସେ କୁଳାଙ୍ଗାର ଗଲା କୁଆଡେ? ଚାଲ ଖୋଜିବା। ତେବେ ଖୋଜିବା ରେ ଠିକ ଅଛି ଧନ। ବାପା, ତାହେଲେ ଖୋଜିବା। ଖୋଜିବା। ବାପା ସତରେ ସିଏ ଡରରେ ମରିମୁରା ଯାଇନାହାନ୍ତି ତ? ट्रेन पिलेगा सोइला लोग के डिस्टर्ब करू छे जे पिला के कंता नहीं मारबे रे सोइला लोग के डिस्टर्ब करू छे झुमरा लाग छी केनता लाग छी रे के डिस्टर्ब कला रे तो बाप्पा आम बापा हाँ ए बुआ आम बापा तो गुटे थिला जे मरी गला ना आर गुटे केंतिर बपायला रे अच्छा आम बापा भूत ही करी आसी थी भाई नहीं नहीं अम्मार गुटे बापा रखी भाई
देखा रे बुआ केनता पापा जे छोरे पिला बे तू मोर पापा है ଆଉ କଣ ବେ तू मोर पापा है ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ମୁଁ କିଏ ଚିହ୍ନି ପାରୁଛୁ तके कह नहीं चिल्लार ହଁ सबे चिनी छन ଆଚ୍ଛା କହିଲୁ ମୁଁ କିଏ से राजा सूर्यकांतर पुଅ श्रावण तो ହଁ लाज लागुचे ଆବେ ए लाज लागवार नहीं का କଣ ପାଇଁ ଲଜ୍ଜା ଲାଗିବ कौन पाई ହଁ अरे एते सभा मध्य राणी हंसपुरे पशी तो मौसी माँ को प्रेम भिक्षा मांगुथिलु कौन लाज ले देख लो आशा सत कथा कहले सबके घुसा लाग सिखा है पिला रिगा होचे अपन मैंने समस्त देखि छ जे तार मौसी के जी करी मते प्रेम दिया नहीं कहती बे ଆବେ हां ସେ ସବୁ ମିଛ ସେ ସବୁ ଗୋଟାଏ ମନଗড়ା କାହାଣୀ ଯୋଉ ତୁ ତ ଭଣଜା ସହିତ ମିଶିକି କୁଟ ଚକ୍ରାନ୍ତ ଆରମ୍ଭ କରିଥିଲୁ ସେଇଥିପାଇଁ ସେଇ କଥାଟା ପଡ଼ିଥିଲା ई बुआ ସେମିତି କିଛି କରିନଥିଲି ଆରେ ଏ ନବଘନ हाँ, रानी माँ नमस्कार କୁଆଡେ ଯାଇଥିଲୁ ବା नाट देखा ନାଟ ଦେଖିବାକୁ हाँ ଏକା ନା କା ସହିତ नहीं मारो रे भाई माँ को मैं काय करी छ तमर जे ତୁ ଏକା ଆସିଥିଲୁ ନା ଆଉ କାହା ସହିତ दुई जन आसीथिले दुई जन ଦୁଇ ଜଣ ଜଣ हाँ हाँ ସେ ହେଲେ ଆଉ କିଏ मो भणंजा ଆଚ୍ଛା अच्छा मोर भणंजा संगे आसीथिली हो ହେଲେ ତୋ ଭଣଜା ଆଉ ଏ ଦୁନିଆରେ ନାହିଁ ତୋ ଭଣଜାକୁ ମାରିକି ଆମେ ଆରପାରିକୁ ପଠେଇ ଦେଇଛୁ ए बुआ मारी की पटई देई छ ହଁ ହଁ हे बाट मोके पठा पुठी नहीं करबो आज्ञा मारी के नहीं पठई दिया मोके मते मरा मरे नहीं कर बुआ तमके जुआर करसी तमर गो खासी बुआ मोके नहीं मारो ଆବେ आ ହେଲି मते मारी दे छ मते मारबो हाँ। मोर भंजा के मार देलो बोकुआटा माने ई माने मोर भंजा के मारी पार्सल के आज्ञा ई पिला मोर भंजा की बड़टा ई पिला तो मोर भंजार गोड़ एड़ी की निंगना और मारी देली बोली थे सते मारी देलो के ହଁ ଯ ହଁ ହଁ आज्ञा ମାରି ଦେଇଛି मार देलो ମୋ ପୁଅ ଶ୍ରାବଣଟା ମାରି ଦେଇଛି फल कलो बढ़िया कलो एक नंबर कलो पिला खूब टोकुतिला एक नंबर कलो फल कलो मारी देलो जे काका जे किते डोकुतिला हो डोकुतिला? मैं भी भाबुथुली ना मारी देबाटा बोली ଆବେ एक नंबर कलो हेले जानी छ ହଁ कहनी का है କୁହ भंजा के मारी करी बने कोलो हो नाती बने कोलो हो तो बन के मारी करी बने कोलो हो नाती बने कोलो हो बटे घटे देख ले बटे घटे देख ले भूखी मरू खिला बटे घटे देख ले भूखी मरू खिला देखी दिले बाटे घाटे मोटू के मारी करी बने कोलो तो फन के मारी करी बने कोलो नाची बने कोलो बने कोलो ना हेता के मारी दिलो पिला राजा हवा के बोलुतिला हेले सुना मोला लोग तो मोला मुई किन बार जूचे ना ଆରେ କୁଆଡେ ଯାଉଛ तो पुरस्कार बाकी अच्छी ଆବେ ଏ କୁଳାଙ୍ଗାର हेले आजा ଏଠି ଶୁଣେ जदि जीवु तो पुरस्कार नहीं कि जीवु हिंता है ସେଇ କଥା ତୁ ଯୋଉ ତୋ ଭଣଜା ସହିତ ମିଶିକି ଯୋଉ ବୃକ୍ଷଟା ଲଗେଇଥିଲୁ ସେ ବୃକ୍ଷର ଫଳ ପାଚିକି ପୁରା ଲାଲ ଲାଲ ଖାଇବୁ ଫଳଟା ବହୁତ ମିଠା हिंता है ହଁ हेले सुना କୁହ हेता तो से सुना राजा है भी बोली थिला मोके मंत्री हेबु बेला का कहितली जे मैं काम और भूल ଯାହା ବି ହେଉ हेले तथापि तू भूल करिछु तो भूल तो करिछु। भणजाकू तोरी कथारे ताकू छंदी देई एई प्रतापगढ़र हेता लगी तो कहछे आज्ञा कहि देई छरे हेले मैं- ता दंड निश्चय तोते भोगिबाकू आज्ञा मैं तम के 3 जन के
এটা তোমার পো এটা তোমার কন্যা তুমি তো রাজা মুই তো কইলি আজ্ঞা তোমার গু খাবি নাই মারো আই এম সরি আরে সে সবু জমার চলিবনি দেখ বুয়া নবঘন আ ମୁଁ ତତେ ଦିଟା ରାସ୍ତା ଦଉଛି দুইটা রাস্তা ହଁ ତୁ ବଞ୍ଚିବୁ ନା ମରିବୁ এ বুয়া কেনে মরবাকে চাহবারে বুয়া মুই বঞ্চিবি রে বুয়া হে রাস্তা নে যাবি বজবা বাটকে যাবি ତାହେଲେ ତୁ ବଞ୍ଚିବୁ হ্যাঁ ଯଦି ତୁ ତତେ ବଞ୍ଚିବାର ଅଛି ତାହେଲେ ଯୋଉ ତୋ ଦେହରେ ଅଷ୍ଟରତ୍ନ ଅଳଙ୍କାର ଅଛି ସେ ସବୁକୁ ଖୋଲି ଦେଇ ଏଠାରୁ ଚାଲିଯା আচ্ছা ଶ୍ରାବଣ ହଁ ମା ଏଇଆ ହଉଛି ଏ ନବଘନର ଉଚିତ ଦଣ୍ଡ আহা, এটা খুলি দিলে ছাড়ি দেব হো ହଁ এন্তাটা তো আমার ঘরে বস্তা বস্তা আছে এটা খুলি দিলে তো বজবা জীবন ভাইয়ার কথা খুলি দেমি দরকার তাহলে নেই। সেটা খোল। খুলি দেমি হো খুলি দেমি আবে সତରେ তো ମୁଣ୍ଡରେ କିଛି ନା ଯିବେ କି ନାହିଁ ଲୋକେ କହନ୍ତି ମରଣ ଠାରୁ ଗଜା ବଡ଼ হেলা তো আজ্ঞা ছাড়ি দিও সবু মুই খুলি যাউছ সারিলু? না ସବୁ ଖୋଲି ସାରିଲୁ আর কাটা বচ্ছে রে বুয়া ଏଇଟା କିଏ ଖୋଲିବ ଏଇଟା এ বুয়া এটা भी কুলবার পড়বা ହଁ বোকা নেই ওই মাগো দেখো এটা তো গুটে পিনিছে না ভিতরে কিছুটা নেই গে ସେ କଥା ଆମେ ଜାଣିବୁନି ତୋତେ ଖୋଲିବାକୁ ବାଧ୍ୟ আবে এবার ধন সম্পত্তি সবু খা খরমি রে মরে জিমি মুই এটা भी কুলবার পড়বা ହଁ ହଁ নেই খুলে বুয়া মরণ নু লজিয়া বড় বলছন খুলিবনি? এটা খুলি দিলে তো পুরা সর্বন লগলায় না ଖୋଲିବୁନି ଖୋଲିବୁନି নেই মারো আজ্ঞা খুলি দেমি এটা খুললে ছাড়ি দেবো কে খুলমি খুলমি দেখো আজ্ঞা খুলো খুলো বলুছ মুই খুলি দৌছে মোকে নেই উড়ব দেখো ଏ ନବଘନ এ বুয়া আর গুটে আছে মুই নেই না বলুଥିଲି আর গুটে আছে ইটা সে কায় পিঁধি থিবি তা আজ্ঞা মোর ইজ্জত তো তোমার গানে সরি গলা না ইটা সে কায় থিবা ইটা भी খুলি দেমি না আজ্ঞা খুলমি গায় নেই খুলমি খুলমি ଥାଉ ଆରେ ଏ ନବଘନ আ, ଏଥର ତ ଅଷ୍ଟରତ୍ନ ଅଳଙ୍କାର ଖୋଲି ସାରିଲ কাইটা বচ্ছি তা গুটে তো থিলা ইটা ତାହେଲେ ଏଟାକୁ ମୁଣ୍ଡରେ ବହିକି କାହିଁକି ଏପରି ଦଣ୍ଡ ପାଇଲ ସମସ୍ତଙ୍କୁ କହିଦେଇ ତୁ ଏଠାରୁ ଚାଲିଯା ତାପରେ କହିସାରିଲା ପରେ ମୁଁ ତତେ ଗୋଟିଏ ଉପହାର ଦେବି ঠিক ଅଛି উপহার দেব গায় ହଁ বড়িয়াটা দেব বুয়া যেতে भी মারলে আজ্ঞা উপহার দেব বলুছন ଆରେ କାହାକୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉପହାର ଦେଇନି ହେଲେ ଆଜି ତତେ ଉପହାର ଦେବା ପାଇଁ ମୋ ମନ ଭାରି ଖୁସି ঠিক আছে রানীমা মতে উপহার দেব না ନିଶ୍ଚୟ হ্যাঁ ତାହେଲେ ସର୍ବପ୍ରଥମେ ଏଟାକୁ ମୁଣ୍ଡରେ ବହିକି କହିଦେ ଆଖି ବୁଝିଛୁ ନା
आखि बुझे दे बुआ सत क्वेश्चन गो इ जुगे ने पाप कले इ जुगे ने ही छुटवाट है मुई बोलू तुली जब मरी गले छुटवाट है कई दिन छुटतो इ जुगे ने पहली रे महा मुई भाभी तिली जे दिने राजा सूर्यकांत घर सब छार खार हेला परे मो भणन जा राजा और मुई महामंत्री दा गोटे वार मेमोर हेबार भी के पास चिनी ना हेले एटा मोर भूल दिला गया मोर भूल दिला हेता लागे आ गया तमर गाँव में मोर इज्जत सरी गला रे बुआ रानी माँ तमे काय उपहार देव जे दियो रे बुआ मुई जल्दी की जीवी ठंडा लागू छे आखि बंद करबे आखि बंद करबे रे पड़वा गए हाँ ନବଘନ ଏଥର ଉପହାରଟାକୁ ଆଖି ଖୋଲିକି ଦେଖିନେ ए बुआ काय उपहार दे छ रानी माँ एते भोजन कहे पाए देखसी रे बुआ ए माँ एतकी बड़बड़टा दे छ कहे ଆରେ ହଁ ସେଟା ହୀରା ନୀଲା ମୋତି ମାଳିକରେ ଗଢ଼ା हीरा नीला मोती मारी करे गोड़ा ହଁ तमर बुआर दिनर गोड़ा आज्ञा तमर केन किराना स्टोर ने मिलसी अंता हीरा नीला माणिक्यर मोती मोर इज्जत सरी गला आज्ञा बुआरे खनेक टिके भूल करी तिली जे एतकी दंड और जीवन ने केन भी अंता नहीं करबो आज्ञा मोर जनता नहले तमके भी अंता लोलावे जाए रे बुआ इटा भाग्यर दशा है मुझ जेन भूल करी तिली जे सेतिरी पाप है ना इटा एले इ बरमसिया पिला बुढ़ा बुढ़ी लोग के अंता नहीं करो ना घ्या बुढ़ा बुढ़ी लोग के केबे भी अंता नहीं करन इ सत्यानाशर पिला उतरा मुँह पिला तोर बसने कह गाजे टुसुर पुसुर हो छु मोर बाट के देख इटा बुढ़ा लोग के जनता गुलगुला नहीं करी छु इ बुढ़ा रो अभिशाप लागवा काजे बुढ़ा लोग के भूल करी थिले भी सॉरी वेले कटी जैसी तू नहीं करबा ना हेले सुन मुई तोके अभिशाप दई करी जाऊ छे सुन तो तोर माँ का जेन टुकेल के ब्याह हेवा लागे नहीं मांगी जीवे हे टुकेल दूसरा पिला के जे पैसा बड़ी पलावा और जानी छु 12-13 घर छारी डागोटे तोर भाई ने मिलवा हेता के तोके ब्याह कर देवे रे पिला और ब्याह हेला परे तमर घरे काटा हेवा जानी छु ब्याह हेला परे तमर घरे खाली कुकुर पिला हेबा श्रावण बापा एथर आम सुना संसार फेरी आसी रे हाँ बापा आम प्रतापगढ़ हसी उठुची आउ एमती हसु थाउ जुग जुग जाए बापा धन रे हेले मु गोटाई कथा कहबी बोली भाबुछी बापा कि कथा रे धन बापा धन रे मु गोटाई झियो को भल पाई सारिची गोटाई झियो को भल पाई बस हाँ हेले से बापा झियोटा कहू झियो बापा हां सी आम प्रतापगढ़ महामंत्री को झियो से आम प्रतापगढ़ महामंत्री को झियो हाँ बापा अरे ए तो देख रे धन से ता बापा से देखो आम पाखकु से सजबज ही आम निकट को आसी ए देख रे धन हाँ बापा ए देख श्रावण एथर ए प्रतापगढ़ राज्य रे राज्य सिंहासन बसी सुखे प्रजा पालन कर रे धन ए राज मुकुट तो हस्ते करी समर्पण मो तीर्थ भ्रमण पाई तो मा सहित जीवे एने राज मुकुट
ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ତୋ ମା ସହିତ ଆମେ ତୀର୍ଥ ଭ୍ରମଣ ପାଇଁ ଯାଉଛେ ଧନ ଅଛି ବାପା এই প্রতাপগড়ে জনপ্রজাকু সত্য শান্তি দয়া ক্ষমা ভাবে লালন পালন করে কৃষি স্থাপন করিবু ধন ନିଶ୍ଚୟ ବାପା তাহলে আমি যাଉଛୁ ହଁ ବାପା ଆପଣଙ୍କ କଥା ଅନୁଯାୟୀ ସତ୍ୟ ଧର୍ମ ନ୍ୟାୟ ପାଳନ କରି ଇଏ ପ୍ରତାପଗଡ଼ ରାଜ୍ୟରେ ଉଡ଼େଇବି ବିଜୟର ଧ୍ୱଜା ବାପା ହଁ ରେ ଧନ ଏଥର ଆମେ ଯାଉଛୁ ତେବେ ଠିକ୍ ଅଛି ବାପା